जोहार, ओ लगी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू करम परब गही ढेर बग्गे शुभकामनाएँ चिअदन, दव बाखदन, और इन्ना एन निमन करम खीरी मेन्तओन एरा। करम खीरी जे रई ईद पद्दा खेपोन ता मेन्ताचका, एन मेंजका रअदन आ खीरी नुम तेंगा लगदन, और एन टूड़ो बचओ बारी जे हूँ खीरी मेंजका रहचकन, अदिनुम इन्ना एन निमन मेन्तओन हाँ। तो एरा करम खीरी तेंगना ती मुन्द एन तेंगा बेद्दोन का नाम अख़दत का नम्है पुरखर जे रहचर, नम्है कुँड़ुख़र जे रहचर, हुरमी ती मुन्द रुइदास गढ़े नू रआ लगियर। और रुइदास गढ़े नू रअना नू इवंदा दव ले, इवंदा सुखे ती रआ लगियर, अबड़ा कत्था नाम अक्कुन करम खीरी नू अख़ोत हाँ। तो एरा ई खीरी जे रई ईद ईस्वी सन ती पहिले, यानी कि ईसा मसीह गही जनम करम ती पहिलेन ता कत्था हिके का नम्है कुँड़ुख़र जे रहचर, आर एकासे रुइदास गढ़े नू रआ लगियर, आर गने एन्देर एन्देर कत्था मंजा, आर एकासे करम परबन ओरे नंजर मनाबअनर, आ कत्था नुम करम खीरी नू तिंका रई हाँ। तो एरा करम खीरी नू ई लेखा कत्थन बाचका रई का ईस्वी चान ओरे मन्ना ती मुन्द, ईसा मसीह गही जनम करम ती मुन्द, नम्है कुँड़ुख़र जे रहचर 400 ती 500 बछर गाटी रुइदास गढ़े नू अकय दव ती रआ लगियर, आर गही उज्जना उक्कना ननअम रहचा, आर गही जे खेती पति रहचा, आद जुदम मना लगिया, आर गही जे धन खुर्जी रहचा, आद अनैत बग्गे मना लगिया, आर गही उज्जना उक्कना एकदम राजा रजवाड़ ती कम मल मना लगिया, एन्ने लेखा कत्था रहचा। आंगे ना अदिनुम एरा एरा नम्है पुरखर जे रहचर ना आ बेड़ान, यानी कि ईस्वी साल ती पहिले, ईस्वी चान ती पहिले आर सोना युग मना लगियर, आ रुइदास गढ़े नू नम्है कुँड़ुख़र गही रअनन हाँ। तो एरा करम खीरी जे रई आद ईस्वी चान ओरे मन्ना ती मुन्द 100 साल पहिले ता कत्था हिके का एका बारी रुइदास गढ़ेन ता कि रुइदास गढ़े नू बेलस राज नना लगियस। आ बरिया नू आ बेलस जे रहचस, आ बेलस गही नामे रहचा कैला हाँ। आ कैला बेलस जे रहचस, आ बारी अय्यन ता बेल रहचस, आस बेल कंडुन आस संभड़आ लगियस, आले लेखा कत्था रहचा। तो एरा नम्है पुरखर जे रहचर आर रुइदास गढ़े नू अनैत दव ले रआ लगियर, आर गही धन खुर्जी बग्गेम रआ लगिया, आर जे हूँ खेती पति नना लगियर, आ दव ले मना लगिया, अदिन एरा एरा नन जातियर जे रहचर, चेरो राजवंशियर जे रहचर, आर एन्देर अदिन बच्चा बेद्दा लगियर, नम्है रुइदास गढ़ेन आर एन्देर बच्चा बेद्दा लगियर, अन्ने ती आर कइनो धवा लड़ाई भिड़ाई नना लगियर, और नम्है रुइदास गढ़ेन आर एन्देर बचना गही चिहुट नना लगियर, अन्ने नू आर कई बेर चढ़ाई हूँ नन्नर, मुन्दा नम्है रुइदास गढ़ेन आर एन्देर बच्चा पोलनर, और एन्ने लेखा कइनो धवा आर बच्चा बेद्दनर, मुन्दा नम्है कुँड़ुख़र जे रअनर आरिन एन्देर हराबअनर चिअनर, और बछाबआ पोलनर, मुन्दा एका बारी कैला बेलस जे रहचस, आस राजगद्दी नू उक्का रहचस, अन्ने बेड़ा नू एन्ने लेखा कत्था रहचा का कैला बेलस एका बारी गद्दी नू उक्का रहचस, आ बारी अदी गही आली जे रहचा, आद उत्था एख नू रहचा, यानी कि आद गर्भवती रहचा। अन्ने बेड़ा नू नाम अख़दत का एका मेतस गही आली उत्था एख नू रई, यानी गर्भवती नू रई, तो अन्ने बेड़ा नू आ बेलसिन चाहे आ मेतसिन नेख़ाइम गने लड़ाई झगड़ा चाहे एकसाम सेंदरा गुट्ठी नू मल काना गे मनी। तो एन्ने लेखा कत्था नू, एन्ने लेखा कत्था रहचा और अन्ने बेड़ा नू सुपैट यानी कि चेरो राजवंशियर जे रहचर आर लड़ाई नना गे रुइदास गढ़े नू अरगनर और बेलस जे रअदस आस चिंता नू पड़ारदस कादस का एन एन्देर ननोन, एन एकासे ननोन, एन्ने लेखा आस घोखदस और तंग्है आलिन एन्देर नन्दस आस रुइदास गढ़ेन ता किला नू ओन्टे भुइकुल डहरे रई। अगर नीम एकअम उल्ला कालोर तो नीम आ भुइकुल डहरेन यानी कि गुफा जे डहरे नू रई, चुरकी डहरे अदिन नीम एरना गही जरूर चिहुट ननके। एन एका बारी केरका रहचकन, आ बारी एन आ अड्डन ईरकन और बेद्दना गही चिहुट ननकन हाँ। तो अगर निमा एकअम उल्ला काला गे बेड़ा मोका ख़क्खरी, तो नीम आ अड्डन जरूर एरके, जरूर बेद्दना गही चिहुट ननके हाँ। तो अइय्या दिकिम बेलस जे रहचस तंग्है आलिन एन्देर आ डहरे ती अनैत गेच्छा राजी होना गही आस चिहुट नंजस और आस तंग्है आलिन बाचस का नमन इसन रअना दव कत्था मल्ली, इसन नीन सुरक्षित मल रओय, एन्ने लेखा कत्थन आस पद्दन ता आलारिन तंग्है जिम्मेवारिन आस सौंपदस और तंग्है ख़इयन तंग्है आलिन आस अइय्या तिकिम अनैत गेच्छा राजी ले होदस। और आ बारी एका बारी बीड़ी रुइदास गढ़ेन ती उरखी, आ बारी आ तंग्है अचरा नू एन्देर सोना रूपा हीरा जे हूँ रहचा आद तनी मनी अदिन आ तंग्है अचरा नू हुई, मतलब हेअर की उई और ओन्ना मोख़ना जे हूँ अदिन आद उंगी, अदिन आद कोइछा नू समटअर की एन्देर आ भुइँकुल डहरे ती उरखी काली और बेलस जे रअदस बीड़िन अनैत गेच्छा टोड़ंग राजी नू ले होदस और आस घुकदस का एन एकसन एंग्है आलिन उइयोन, एकसन उइयोन का आद सुरक्षित रओ, आद दौ ले रओ, एन्ने लेखा आस घुकदस और तंग्है ख़इयन आस एन्देर नन्दस का आस ओन्टे अनैत कोहा विशाल करम मन गही एख़ नू ले होदस और आ करम मन जे रहचा आद पखना गही चपाइल मइय्याँ रहचा और आ चपाइल भितरे जे रहचा आद एन्देर रअना बेसे अड्डा रई का मला। अदिन बेलस जे रहचस घोड़ो मइते किम एन्देर मूंद धवा किर्दअर की एरदस का एन्देर अब ईद ई अड्डा जे रई आद एंग्है गे रई, दौ रई का मला, एंग्है इसन सुरक्षित रओ का मला, नाम दुयो झना इसन एकासे रआ ओंगोत, नमा गे सस्ती तो मल मनो, एन्ने लेखा बेलस घुकदस और आ अड्डन आर चाजनर और अइय्या एन्देर कोरनर और अइय्या दौ लेकन रआ हेलरनर। बीड़ी हूँ आ अड्डा नू अनैत दौ ले रई, अदिगे एन्देर दुखे हूँ खिलपैत हूँ मल मनी और अइय्या आर एड़ो झनर दौ लेकन रआ हेलरनर। और एका बारी बीड़ी गुफा नू कोरचा आ बारी ईरी का हीरा जे रहचा, सोना चांदी जे रहचा, आद अकय एन्देर बिलचा लगी। अदिन एरर की बीड़ी घुखी का अगर ईद इन्नेम बिलचनुम रओ होले एन एकासे इय्या रओन, आलर अख़ोर कालोर का इसन नीक इमरअनर, एन्ने लेखा आद घुखी और एन्देर आ हीरा गुट्ठिन, आ सोना रूपा गुट्ठिन आद एन्देर ननी, आद ओन्टे किसगु अतख़ा ती और पुरनी, किसगु अतख़ा चाहे पुरनी अतख़ा एड़ो में से दुयो में से इन्द्रिइम रहचा हन, अदी गने आद आ हीरा गुट्ठिन डबअर की उई और आद बीड़ी जे रहचा, बेलस जे रहचर, आर एड़ो झनर गुफा भितरे 9 रोज गाटी रअनर और सुपट भादो गही एकादशी उल्ला दिम बीड़ी जे रई आद अनैत सुंदर बबू ख़द्दसिन जनम चिई और ई 9 रोज गही करम नू बीड़ी जे रहचा और बेलस जे रहचर आर एड़ो झनर जे हूँ ओन्ना मोख़ना जे रहचा आर गोहोम, जिन्होर, बूट, मटर, जे हूँ आल आलोन आर बिरही गुट्ठिन होचका रहचर, आद अदिनुम आर ओन्ना मोख़ा लगियर और आद ओन्नो मोख़ो बारी जे खतरकी रहचा, आद एका नगद बीड़ी गही रंफ मल ख़क्खरना ती, सूरज गही रोशनी मल ख़क्खरना ती अनैत दौ आद कुंदा लगी। अदिन एरा एरा बीड़ी जे रहचा जियन सालतआ लगिया और एन्नेम आद एकामसे ओन्ना मोख़ा आद 9 रोज बिताबई और सुपट भादो एकादशी उल्ला बीड़ी जे रई ओन्टे बबू ख़द्दसिन जनम चिई। आद आ बबुस जे रअदस अनैत सुंदर रअदस, इन्दा सुंदर का बअना दिम मला। अदिन आद ईरी दरा आद खुसमारई का एन करम मन गही किय्या रहचअन और इन्दा दौ ले एन बबू ख़द्दसिन जनम चिच्चअन, एंगा गे इन्देर हूँ दुखे मल मंजा। एन्ने लेखा कत्थन आद घुखी और बेलसिन तिंगी और आद एकासे जनम करम दौ ले चिई और आद नन्ना उल्ते आद घोखा हेलरी का शायद नमा गे रुइदास गढ़े किर्रना चाही, पद्दा किप्पो किर्रना चाही, शायद अक्कु नम्है राजी सलसंत मंजा केरा हअन, एन्ने लेखा आद घुखी और एड़ो झनर घोड़ो मइय्याँ अरगनर और पद्दा खेप्पो चइल कानर और पद्दा खेप्पो आर गही अंड़सनन एरर की पद्दियर एन्देर परछआ बरनर का एन्देर बेलस अरा बीड़ी दौ लेकन बछरअर की एड़पा किर्रालनर, एन्ने बअर की आर एड़ो झनरिन एन्देर पद्दियर जे रहचर परछआ गे बरनर और परछअर की आर एकासे होनर और बेलस और बीड़ी हुरमी खीरिन तेंगनर का एम एकासे करम मन गही किय्या पखना गही चपैल नू रहचकम, एन्देरन ओन्ना मोख़ा लक्कम, 9 रोज एम एकासे रहचकम, एम्है गने एकासे खीरी मंजा, अबड़ा कत्था गुट्ठिन दौ ले आर तेंगनर और एन्देरन मुंडकम मुक्कम आद इन्दा दौ नगद कुन्दिया अदिन आर हुरमी कत्थन तिंगियर और पद्दन ता आलर होरमर राय बड़ी नंजर, होरमर की ही सोच विचारन मिला बाचर और आर घोखा हेलनर का एन्देर नम्है बीड़ी अरा बेलस जे रहचर आर करम मन किय्या रहचर आर इन्दा दौ ले करम मन अदिन बछाबा, ईरिन बछाबार की उइया एन्ने लेखा आर घुकचर और अउला तिकिम आर सुपट भादो गही एकादशी उल्ला करम परबन आर मनाबअना गही घुकचर और अउला तिकिम आर करम परबन एन्देर भादो एकादशी उल्ला मनाबअना ओरे नंजर और सुपट करम खंडरना ती मुन्द 9 रोज पहिले आर जवा बाकियर और इसन जवा बाकना गही कत्था बरचा कन कुँड़ुख़र जे हूँ खेती पति नना लगियर आर दौ ले मना, आद दौ ले मना लगिया। अदिन आर घुकचर और अदिन हुरमी आल आलोन आर बारहो बिरहिन आर 9 रोज पहिले जवा बाकियर और करम उल्ला आर मेझरर और दौ ले करम परबन खुशी रिझे मनाबअना गही आर घुकचर। एन्ने लेखा कत्थन आर मनाबानुम, मनाबानुम, आर हुरमी बछर, हुरमी चान आर करम परबन भादो एकादशी उल्ला मनाबआ हेलरर। और एन्ने लेखा मनाबानुम आर गही जिनगी जे रहचा दौले बितआ हेलरा। और बितरनुम, बितरनुम इज्जु बीड़ी अरा बेलस गही सात गोटंग ख़द्द ख़र्रर मन्नर। तो ख़द्दर गही नामे मनी करमा, धरमा, धनवा, रिझा, मंगरा, भौंरा अरा लिटा। एन्ने लेखा सात गो ख़द्द ख़र्रर मन्नर, आर गही जिनगी दौले बितआ हेलरी। और आर एन्देर परदनुम कानर और होरमर गही बिंजा चुंजा गुट्ठी दौले मनी काली। बीड़ी अरा बेलस पचनर कानर और एन्ने लेखा पचनुम पचनुम आर गही जिनगी हूँ दौले बितई। और ख़द्द ख़र्रर परदियर, मुक्का ख़द्दर मंजर। तो एन्ने लेखा नू एड़पा ता ओत्था जे रहचा, भार जे रहचा, आद बढ़रनुम केरा ख़ने आर सातो भइयो रायबड़ी नंजर, कत्था नंजर का एन्देर गे नमा गे नन्ना राजी कालर की एन्देर व्यापार नन्ना चाही, ढिबा अरजाना चाही, एड़पा पल्लिन चलाबआ खतरी गे। एन्ने लेखा आर बअनर घोखनर और एड़पा ती आर उरखनर कानर एन्देर व्यापार नना गे, नन्ना राजी काला गे आर उरखनर कानर और उरखनर कानर और अज्जु कालर की आर सातो भइयोर दौले तंगआ जिनगिन खेपआ हेलरनर, ढिबा कौड़िन आर दौले अरजा हेलरनर और इज्जु सातो जे ख़ेड़ो बगर जे रअनर, आर गही जे ख़ई बगर रअनर, आर एड़पा पल्लिन सबड़ा हेलरनर, खेती पतिन दौले का नना हेलरनर और करम परबन हूँ आर चान चान मनाबआ लगियर। तो सुपट आर एका चान तंग्है आल बगर उरखकर रअनर, आ चान आर एन्देर भैर साल आर ढिबा गुट्ठिन अरजानर और सुपट आर एन्देर भादो एकादशी बेड़ा नू आर एन्देर एड़पा किर्रनर और सुपट आर भादो एकादशी उल्ला दिम एड़पा किर्रू रअनर। मुन्दा कोहा भइयोस घोखदस का नाम अनय तुलते एन्देर कोड़ा राजी ती बरआ लगदत, परदेस राजी ती बरआ लगदत, ते से लिटा नीन छोटे भइयो नीन होरमारिन नासगो बअदय, होरमर गने निंग्है अलखना नता रई। आंगे ना नीन एड़पा कला और नासगो गारिन तेंगा चिआ का एम एड़पा किर्रालदम आर एमन पड़सा गे बरओर, एमन परछा गे बरओर। एन्ने लेखा कोहा भइयो छोटे भइयोसिन आनदस और छोटे भइयोस एन्ने लेखा कोहा भइयोस गही कत्थन उइदस और आस एड़पा काला गे आस उरखदस कादस और आस एकासे एड़पा कादस और एरदस का चाली नू गो नासगो गर करम गड़चका रअनर और आर पाड़ा बेचालनर एका नगद। तो छोटे भइयोस जे रअदस पाड़ना बेचना गुट्ठिन एरदस और आस मुहारदस कादस। और एन्ने मुहारना ती आस एन्देर नन्दस, करम गड़चका गुसन नासगो गर गने जोड़ रअर की आस पाड़ा बेचलदस। इज्जु कोहा भइयोस आसरा एरलदस, पाब एरलदस का अक्कुन बरओस, अक्कुन बरओस। आस गही बरना गही अता ना पता दिम मल्ला ख़ने आस जे रहचस होरमा भइयोरिन पाती पाती नन्दस और तैदस चिदस कला नीन, कला नीन एन्ने लेखा। तो तैदस चिदस और होरमा भइयोर एरनर और पाड़ना बेचना नू मुहारनर कानर। अज्जु करमस पाब एरलदस, पाब एरलदस और आस खिसारदस कादस और खिसारदस कादस और खीस ती आस एड़पा किर्रदस का ईनिम कोहा आल और ईनिम हुरमिन समड़ालदन और ईर एंग्है कत्थन मल मेनालनर, एन एन्देर गे एड़पा तैदन और ईर एकसन कानर और खपनर कानर, एन्देर कत्था मंजा। एन्ने लेखा बअर की कोहा भइयोस एन्देर नन्दस, आस खीसे एकदम एड़पा किर्रदस और किर्रदस और एरदस का होरमा नासगो बगर, यानी कि तंग भाहो बगर जे रअनर, मतलब तंग भइयोस गही आली गर रअनर और पद्दन ता आलर रअनर, आर करम गड़अर की पाड़ा बेचलनर, आस गे अक्कु खीस लग्गा लगी का एन परदेस राजी ती बरआलदन और ईर गे फिकिर दिम मल्ला, एन्ने लेखा आस बअदस और खिसारदस कादस और करमन आस चढ़दस दरा एन्देर ख़ाड़ खुसरा नू हेबड़दस चिदस कला अज्जु एन्ने लेखा बअर की। और एका उल्ला आस करमन चढ़दस और हेबड़दस चिदस अउला तिकिम आस गही भाग्य, आस गही कपड़े जे रई आद खुटरी काली और आस गही जिनगी जे रहचा आद एकदम उज्जना बलाय मनी काली। आस एन्देर हूँ खेती पति नन्दस आद दव मल मनी, आस एकअम से ओन्दस मोख़दस आद दव मल मनी, आस गही जिया उन्दुल हूँ कोड़े मल रई। अन्नु हूँ ख़त्तस एन्दरन हूँ मल घोखदस, फिकिर नन्दस। मुन्दा पद्दन ता आलर एरा एरा बअनर का फलना नीन एन्ने नंजकय, नीन करम मन्नन चड्डकय, नीन अदी गने मलदव नंजकय, आंगे ना निंग्है कपड़े खोटरा केरा, निंग्है गने एन्ने मलदव मनी। एन्ने लेखा पद्दन ता आलर तनी तनी बआ लगियर, मुन्दा आस एन्ने लेखा कत्थन मल पतरआ लगियस। और मल पतरनुम सुपट असार चंदो बरई और छोटे भइयोस जे रअदस उन्दुल रोआ इद्दस। और रोआ इद्दस होले पद्दन ता होरमा मुक्कर रोआ इदआ कानर। एन्ने नू करमस गही ख़ई हूँ रोआ इदआ गे छोटे भइयोस गही ख़ल्ल नू काली। मुन्दा माखा बारी नाम अख़दत का रोआ चुतुर मंजका ख़ोख़ा पिसा बारी मदइत ओन्ना गे एड़नर। तो अन्नेम छोटे भइयोस गही एड़पा नू मदइत मनी, हाँ। तो कोहा भइयोसिन छोटे भइयोस जे रअदस, जे लिटस जे रअदस, आस बअदस का करमा ददस गा एड़पा ता दिम ददस हिकदस, आसिन एन्देर एड़ना, आस गा बरओसिम, एन्ने लेखा आस तंग्है नासगोन एकला बअदस, नासगो पिसा बरके और ददासिन मल बअदस। एन्देर ना का आस एड़पा ता कोहा आलस हिकदस, आस गा बरओसिम, एन्ने लेखा आस मल, यानी अन्ने लेखा घोखचस मुन्दा करमस गही गा मेद्दो दिम नन्ना रहचा, आस घोखा हेलदस का हिसंगा ती छोटे भइयोस एंगन मल मेखालदस, आस एकदम खिसारदस कादस और माखा बारी कादस और आस गही खल ता जे रोआ इद्दका रई, अदिन आस चढ़दस, तिरखदस, नापदस और अदिन एन्देर घटी टुटी नन्दस चिदस और एड़पा किर्रदस कादस और पइरी बारी आस एरदस का छोटे लिटा भइयोस गही खल नू आस एकासे चड्डका रहचस, आ अड्डा नू और हरियर ले एकदम लहलह नाखेस हुरमी तरा एथरआ लगी। खने आस गे एकदम चिंता मंजा केरा का एन तो एन्ने एन्ने नंजकन मुन्दा अन्नु हूँ एंग्है छोटे भइयोस गही खल इवंदा दव रई, इवंदा दव खिती पति आस गही मना लगी। अक्कु आस और बग्गे चिंता फिकिर नू पड़ारस केरस और उन्दुल माखा बारी आस गे तुंगुल बरचा का नीन करम देवता गने एन्ने नंजकय, नीन करम मन गने एन्ने नंजकय, आंगे ना निंग्है कपड़े बगड़ारा केरा, निंग्है भाग्य एसरा केरा, नीन एन्ने लेखा नंजकय, आंगे ना निंग्है गने मलदव मना लगी। से नीन कला फिन से करम देवतन नीन ओन्द्रा सेवा पूजा नना, निंग्है जिनगी दव मनो कालो। एन्ने लेखा आस गे उन्दुल घोख मतलब तुंगुल बरई। हाँ, तो आ तुंगुलन आस घोखदस और नन्ना चान आस एन्देर भादो एकादशी उल्ला दिम एन्देर उरखदस कादस करमन ओन्द्रआ गे। और सुपट आस एकदम आस गही स्थिति गा ऑलरेडी पहिले ती एकदम खराब रहचा। आस एकअम से रोगे दुखे रहचस, अन्नु हूँ आस करमन ओन्द्रआ गे एड़पा ती उरखदस कादस और आस कादस कादस अनाइत गेच्छा राजी आस चइल कादस, एकदम खड़दर की खत्थस इवंदा लटापटा मंदस कादस, अन्नु हूँ आस कादस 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 और अनाइत गेच्छा राजी आस कादस और डहरे नू आस गे जे हूँ ओन्ना मोखना आल आलो ना आद ख़क्खरई अदिन आस मोखा ओना गे लोमचुमरदस, मुदा अदम हुरमी आल आलो एन्देर मलदव मनी काली, जे हूँ दव आलो रई आद मलदव मनी काली। उदाहरण गे एन तेंगालदन का आस डहरे नू ओन्टे डुम्बारी मन्नन ख़क्खदस और आ डुम्बारिन आस मोखा गे एन्देर पलकदस दरा एरदस, खने आ डुम्बारी नू एकदम पोचगो दिम पोचगो, खने खत्तस मोखा पोलदस और डहरे नू कादस और डहरे नू आस गे ओन्टे पोखारी ख़क्खरई, आ पोखारी नू आस अम्म ओना गे आ पोखारी ता अम्मन एकासे पस्ती नन्दस और तंग्है बई हेद्दे होदस, आ पस्ती ता अम्म और पोखारी ता अम्म हुरमी खीस मनी काली। खत्तस बुझुरदस कादस का एंगने एन्देर गे मलदव मना लगी और आस एन्देर घूखनुम, चीखनुम, उलखनुम आस अनाइत गेच्छा राजी कादस और कानुम कानुम आस ओन्टे समुंदर गुसन अंड़सदस और समुंदर मझी नू आस एरदस का ओन्टे लहलह ना अनाइत कोहा बिसाल करम मन रई, आद हरियर ना एथरआ लगी। अदिन आस ईरनुम कादस, चीखनुम, उलखनुम और एकासे आस हेद्दे अम्म नू कोरदस, अन्नुम एन्देर करम मन जे रई और आद गेच्छा कानुम काली, कानुम काली खत्तस खड़दियस की एकदम अनाइत आस एकासे मंजस केरस। आ ख़ोख़ा नू आस गे बुझारआ हेलरा मला एन एका गाटी एन अर्जी बिनती मल ननोन करम देवता गने आद मल इजो, अन्ने लेखा आस घोखदस और अर्जी बिनती चीखा चीखा आस नन्दस और करम मन आस गही अर्जी बिनतीन मिनी और आद एन्देर इजई काली और करमस जे रअदस सुपट करम मन हेद्दे अंड़सदस और आस एन्देर हुरमी ती मुन्द करम मन मूलिन एन्देर नोड़दस, अदिन इसुंग सिंदरी चिदस, परछादस, आपदा ती खिलती। अदी ख़ोख़ा मुन्द भौंरी आस आपदा मेरन पुज्जदस, अदी ख़ोख़ा गोड़ लगदस और मुन्द गोटंग यानी तीन ठो डाड़न आस खंडदस और एन्देर खुशी खुशी आस एड़पा किर्रदस और एड़पा किर्रो बारी आस गे कूल कीड़ा ना अम्म ओन्नका आस गे एन्देर हूँ मल लग्गी और आस गही जिया कया जे रहचा आद इवंदा निमन और इवंदा फरी, पता मला एकासे आस गे पया ख़क्खरा आसिन, अदिन आसिम अख़ओस और एकदम औंदा गेच्छा राजी केरका रहचस अदिन आस ताका लेखा तुरथेम पद्दा किर्रदस कादस। डहरे नू बअनर बहुत पद्दा खेप्पो नू तेंगनर का आस किर्रो बारी अम्म हूँ ओन्दस और डुबारी हूँ मोख़दस। ईद मना हूँ अंगी और मला हूँ, इसन गा एन सटीक बआ पोल्लोन। मुदा आस एकदम पद्दा किर्रदस फनफनाय के उल्लम आस उन्दुल नुम केरस, कालो बारी दिरी लग्गिया मुदा किर्रो बारी आस गे दिरी मल लग्गिया। और आस गही किर्रनन एरर की पद्दन ता आलर आसिन परछा गे बरनर, आगे ना इन्ना जला हूँ करम खंडू आलरिन एन्देर पेल्लर जोंख़ारिन पद्दियर एन्देर परछा बरनर, तो अन्नेम करमसिन हूँ पद्दियर परछा बरनर का करमस बरआ लगदस। एन्देर करम मन्नन ओन्द्रअर की एन्ने बअर की और आसिन इसुंग सिंदरी चिअनर, खेड्ड नोड़नर। अदी ख़ोख़ा करमस जे रअदस अखड़ा नू बरदस दरा एन्देर करम मन्नन गड़दस चिदस। अदी ख़ोख़ा एड़पा किर्रदस, होरमर कानर एड़पा तसे होरमर सिंगार पतार मनर की सपड़ारअर की जे हूँ करम उबसनर पेल्लर जोंख़र आर होरमर सपड़ारअर की एन्देर बरनर माख़ा बारी और एन्देर पूजा पाठ मनी करम गही, अदी ख़ोख़ा करमस जे रअदस तंग्है जिनगी नू हुरमी लेखा कत्थन मंजकन, एन एकासे करम नंजकन ख़ने एंग्है से एंगा गने मलदव मंजा, और एन एकासे विश्वास नंजकन करम मन नू, और एंगने अक्कुन दव मना लगी, और एन एकासे करम मन ती, करम देवता ती एन पूजा बिनती नंजकन, ओहरा नंजकन, और एंग्है जिया कया एकासे लग्गा लगी। अबड़ा हुरमी कत्थन आस करम पूजा मंजका ख़ोख़ा, एकदम ओरे ती मुंजा गाटी एकदम पोरे पोरे ओन्टे ओन्टे कत्थन आस एन्देर तेंगदस। आंगे ना इन्ना जला करम पूजा मंजका ख़ोख़ा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम खीरी मेन्तारी, ईदिम खीरी रई का, एकासे नीन करम ननोय अन्नेम निंगा गे फल ख़क्खरो, आ कत्थनुम करम परब नू तिंगका रई। हाँ, तो ई करमस गही जिनगी नू एकासे मनी, और आस गही आयो बबर एकासे करम मन किया रअनर और करमस गही जनम करम मनी, अबड़ा हुरमी कत्थन करमस तंग्है किस्सन आस एन्देर अखड़ा नू तेंगदस। आदि गही याद नुम नम्है कुँड़ुख़र जे रअनर करम पूजा मंजका ख़ोख़ा, माख़ा बारी मंजका ख़ोख़ा खीरी तेंगदस। अदि गही करमस गही अड्डा नुम पद्दा की पोन्ता आलर एन्देर आस गही नामे ती ओक्कनर और हुरमी करम खीरिन तेंगनर। हाँ, तो आंगे ना नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम खीरी मेन्तारी। हाँ, एन मुंजा नू तेंगा बेद्दोन का बीड़ी एका बारी आ हन्नी नू काला गे उरखी, यानी कि आ चपैल, पखना गही चपैल नू बेलस जे रअदस बीड़िन होअदस तो मुन्द धवा आस किरंदिर किरंदिर एरदस का ई अड्डा एंग्है आली गे सुरक्षित रई का मल्ला। अदिन आस घोड़ो मइय्याँ अरगर की मुन्द भौंरी किरंदर की एरदस और मंखदस आ चपैल किय्या। आंगे ना अदि गही याद नुम उबसका कुक्को कुक्कोरिन घोड़ो नन्नर दरा करम मन, यानी करम गड़चका गही, मतलब अखड़ा नू मुन्द धवा एन्देर किरंदअनर दरा ओक्तअनर। हाँ, अन्नेम बीड़ी जे रहचा, जेहू आल आलोन आद उंडकी मुक्की रहचा नौ रोज, अदि गही खतरका आल आलोद कुन्दकी रहचा, अदि गही याद नू और कुँड़ुख़र गही नंजका खिती पति दौले मंजकन एरर की एन्देर नम्है आलर जवा एन्देर करम ती नौ रोज पहिले जवा बाकियर और बीड़ी एका गाटी गुफा नू रहचा और आद बालका अमखी चाहे अहड़ा इंजोन मल मुक्की रहचा, अदि गही याद नुम जवा बाकर की बालका अमखी और अहड़ा इंजोन मल मोखना मनी। और बीड़ी जे रहचा, हन्नी सोना चंदी तंग्है गने जेहू हुचकी रहचा, आद लौका रआ लगिया, तो अदि गही लौका बहरी मल उरखो एन्ने बअर की आद पुरनी अतख़ा, चाहे किसगो अतख़ा ती आ हिरन डबअर की उइकी रहचा, अदि गही याद नू इन्नेला पिल्लर जे रअनर तंग्है करम डौड़ा नू आ बिल्लिन दगनर दरा एन्देर पुरनी अतख़ा ती डबअनर की होअनर और करम मन किय्या और एन्देर नौ रोज नू भादो एकादशी उल्ला करम, सॉरी, बीड़ी जे रहचा करमासिन जनम चिचकी रहचा, बबू ख़द्दासिन जनम चिचकी रहचा, अदि गही याद नू पेल्लर मतलब करम बौगी नू पलखन जन यानी कि खीरन उइनर। हाँ, तो हुरमी कत्थन पता लग्गिया केरा हन का एन्देर गे कुक्कोरिन घोड़ो ननर की होअनर, बौगी नू एन्देर गे टट्ठी नू दिया दगनर, पलखन जन एन्देर गे उइनर, जवा एन्देर गे बाकनर, अदि गही पत्त नू नीम इन्ना दौलेकन अक्कर हन, और करम खीरी एन्देर रई कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, अदि गही पत्त नू हूँ नीम दौलेकन अक्कर हन, और एंग्है तिंगका करम खीरी निमा गे दौ लग्गिया हन, और नीम कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता खीरिन, करम खीरिन नीम दौलेकन बुझुरकर हन, एन एन्ने घोखदन और एन निम्है ती असरा एरदन का नीम एंग्है करम खीरी तिंगकन दौलेकन बुझुरकर का मला, अदिन एंगन कमेंट नू जरूर तेंगके। हाँ, और एंग्है वीडियो निमा गे दौ लग्गिया तो लाइक शेयर जरूर ननके, और बग्गे ती बग्गे कुँड़ुख़ टूड़ू बचऊ ख़द्दर गुसन जरूर इदिन शेयर नन्ना गही चिहुट ननके। इवंदिम एंग्है तुंगुल रई, नीम एंग्है तिंगका कत्था ती तनी कुना हूँ सिखरकर और न तनी कुना हूँ निमा गे दौ लग्गिया तो इदिम एंगा गे ढेर बग्गे एंग्है ख़ंजपा रई। तो और एंग्है ओंघोन एन मुंजा नू बआ बेद्दोन का करम परब गही निमा गे ढेर बग्गे शुभकामनाएं। नीम करम परबन अनैत दौले मनाबअन नेका एन्ने एन धर्मे ती अर्जी नन्दन और निम्है जिनगी नू अनैत बग्गे करम परब गही सुखे ख़क्खरअन नेका और निम्है जिनगी नू जे भी दुखे रई अदिन करम परब तंग्है गने ख़ाड़ ख़ुसरा नू होअन नेका। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे।